हुल संथाली भाषा कर शब्द के जेकर मतलब होवेल विद्रोह। 30 जून 1855 के झारखंड कर आदिवासी मने अंग्रेजी हुकूमत कर अत्याचार कर खिलाफ पहली बार बिगुल फूकलाई। ई दिन 400 गो गांव कर करीबन 50,000 अबदिन मने साहिबगंज कर भोगनाडीह गांव पहुंच के अंग्रेज मन से आमने सामने कर जंग कर ऐलान कर। आदिवासी भाई सिद्धू कान्हो और चांद भैरव के नेतृत्व में तब संथाल मने माल गुजारी नी देवे और अंग्रेज हमरे कर माटी छोड़ा कर जोर शोर से ऐलान कर। अंग्रेज मने संथाल विद्रोही मन से घबराई के उ मन कर दमन करे शुरू कर। इकर प्रतिक्रिया में आदिवासी मने अंग्रेजी सरकार बटले आवल जमींदार और सिपाही मन के मौत कर घाट उतराई दिलाई। तब विद्रोही मन के सबक सिखाई कर लागिन अंग्रेज मने क्रूरता कर सब हद पार कर दिलाई। चांद और भैरव के अंग्रेज मने जान से मार दिलाई। इकर बाद सिद्धू और कानू के भोगनाडीह में ही एगो गाछ से लटकाई के 26 जुलाई 1855 के फांसी दे दिलाई। संथाल कर माटी कर एहे शहीद मन कर याद में हर साल 30 जून के हुल दिवस मनाल जाए। एगो अंग्रेज इतिहासकार हंटर गो लिखलाई कि ई महान क्रांति में लगभग 20,000 आदिवासी मन के मौत कर घाट उतराई देवल जाए रहे। हालांकि संथाल मन कर ई बलिदान से कोई भी अंग्रेज सिपाही ऐसा नहीं रहा जे शर्मिंदा नहीं होलाई। भले ही आज देश 1857 का सिपाही विद्रोह के भारतीय स्वतंत्रता संग्राम कर पहला विद्रोह मानेल, लेकिन संथाल आदिवासी कर हुल विद्रोह भी बेहद प्रभावशाली रहे। तब संथाल विद्रोह मुट्ठी भर आदिवासी मने शुरू कर लाई, जे बाद में जन आंदोलन बन गेलक। संथाली मने अपन परंपरागत हथियार कर दम से ही ब्रिटिश सेना के परास्त कर दे रहे। 1855 का संथाल विद्रोह में 50,000 से भी बेसी अब्दिन मने अंग्रेज हमरे कर माटी छोड़ा कर आह्वान कर रहे। संथाल मनकर विद्रोह कर पीछे तीन गो मुख्य कारण रहे। पहला, जल, जंगल, जमीन। दूसरा, ब्रिटिश हुकूमत कर लगान वसूल कर नीति। तीसरा, महाजन सूदखोरी कर नाम से आर्थिक शोषण। 30 जून 1855 के साहिबगंज भोगनाडीह में 10,000 अब्दिन मन कर सभा में सिद्धू के राजा घोषित करल जाए रहे। कानू के मंत्री, चांद के प्रशासक और भैरव के सेनापति चुनल जाए रहे। यह बलिदान और विद्रोह कर याद में एखन भी सारा भारतवर्ष कर आदिवासी समुदाय में हुल दिवस मनाल जाए।